पापा, मैं भी गोरा हो जाऊंगा ना, अब बर्तन से चमकने लगूंगा मैं भी अब। या, ये कोन हे बाबा? मोर बेटा रे, रायपुर में कलेक्टर के पढ़ाई करके आवत हे। तो भारी होशियार होही बाबा। तोर कस थोरे रे, दू बार 12वीं में फेल हो गे, ते घर के बुता। सारा करिया बेइज्जती करे म कमी नहीं करे रे। छी, कितने गंदे इंसान हो तुम लोग, खाने वाले बर्तन को ऐसे गंदे गंदे चीज साफ करते हो। कलेक्टर साहब, ते गंदा चीज के जादू देखेस कहाँ हस? क्या जादू? मंजा गे का रे, आ तो। बाबा, आ तो देख तो तोर कलेक्टर ला। का हो गे गधा? देख तोर कलेक्टर ला। पापा, मैं भी गोरा हो जाऊंगा ना, अब बर्तन से चमकने लगूंगा मैं भी अब। मैं करिया हूँ तो तहूँ करिया च रहिबे रे। मैं गोरिया नहीं हों का?